बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। हमने जो पहले वीडियो अपलोड की थी उसमें बताया गया था कि लीन किसे कहते हैं और लीन वाले हरूफ कितने हैं। इस वीडियो का लाजमी देखिएगा, मैं इसका लिंक डिस्क्रिप्शन में डाल दूंगी ताकि नेक्स्ट वीडियो में समझने के लिए आपको अपना ज़्यादा वक़्त सर्फ ना करना पड़े। आज हम हरूफ मुस्तालिया के बारे बात करेंगे, लेकिन हरूफ मुस्तालिया के जानने से पहले इस बात का जानना बहुत ज़रूरी है कि हम तजवीद के साथ जो कुरान पढ़ते और समझते हैं, आखिर तजवीद किसको कहते हैं। तो आइए जानते हैं कि तजवीद किसको कहते हैं। इसके पहले अरकान जानिए कि तजवीद के कितने अरकान हैं। तजवीद के अरकान 4 हैं और ये कौन कौन से हैं। नंबर 1, हरूफ के मखारिज को पहचानना। नंबर 2, हरूफ की सिफ़तों को पहचानना। नंबर 3, हरूफ के अहकाम को पहचानना। नंबर 4, ज़बान को सही हरफ अदा करने का आदी बनाना। कुरान मजीद को क़वाइदो तजवीद के साथ पढ़ना ज़रूरी और फ़र्ज़ है। इसकी फ़र्ज़ियत कुरान करीम, हदीस शरीफ और अजमाए उम्मत तीनों से साबित है। कुरान करीम में अल्लाह ताला ने हुक्म फरमाया, वरत्तिलिल कुरान तरतीला, सूरतुल मुज़म्मिल तर्जमा। और कुरान मजीद को खूब ठहर ठहर कर साफ पढ़ो। ये तो हमने जान लिया कि अरकाने तजवीद कितने हैं। अब जानते हैं कि तजवीद क्या है। तजवीद का लफ्ज़ अरबी के लफ्ज़ जूद या जवद से निकला। जूद का मतलब है किसी भी चीज़ को निखारना और खूबसूरत बनाना। तजवीद के लग़वी मानी है सुथरा करना, यानी हरूफ को इनके दुरुस्त मखारिज नेज़ तमाम ज़रूरी सफ़ात के साथ अदा करने को तजवीद कहते हैं। मखरिज किसे कहते हैं? हरफ की आवाज़ की जगह को मखरिज कहते हैं। हरूफ मुस्तालिया कितने हैं और कौन कौन से हैं? हरूफ मुस्तालिया 7 हैं और वो ये हैं: ख, स्वाद, वाद, तो, गैन, क़ाफ। हरूफ मुस्तालिया को किस तरह पढ़ेंगे? हरूफ मुस्तालिया को हमेशा पुर यानी मोटा पढ़ेंगे। होंठों से कितने हरूफ अदा होते हैं? तो मेरी आपसे गुजारिश है कि आप एक नोटबुक तैयार करें जिसमें ये साथ साथ में हरूफ लिखे कि हरूफ मुस्तालिया कितने थे, होंठों से अदा होने वाले हरूफ कितने हैं। होंठों से 4 हरूफ अदा होते हैं: बा, फा, मीम, वाओ। इन हरूफ के अलावा किसी हरफ की अदायगी पर भी होंठ नहीं हिलते। हरकत किसे कहते हैं? ये मैं वीडियो अपलोड कर चुकी हूँ, इसका लिंक डिस्क्रिप्शन में होगा, लाजमी देखिए। मुतहर्रिक किसे कहते हैं? जिस हरफ पर कोई हरकत हो उसे मुतहर्रिक कहते हैं। हरकत को किस तरह पढ़ेंगे? हरकत किसे कहते हैं? इसकी भी वीडियो मैंने अपलोड की हुई है, आप लाजमी चैनल पर जाएं और जाके देखें कि हरकत किसे कहते हैं। तो हरकत को किस तरह पढ़ेंगे, इसमें बताऊंगी कि हरकत को किस तरह से पढ़ेंगे। हरकत को बग़ैर खींचे और झटका दिए हरूफ पढ़ेंगे। तनवीन किसे कहते हैं? तो इसकी भी वीडियो मैं अपलोड कर चुकी हूँ, इसका लिंक डिस्क्रिप्शन में होगा, लाजमी देखिएगा। साकिन किसे कहते हैं? जिस हरफ पर जज़म हो उसे साकिन कहते हैं। अभी इस बात को आपने समझ लिया कि तजवीद का पढ़ना कितना ज़रूरी है और तजवीद क्या है, तजवीद का मतलब क्या है, तजवीद के लग़वी मानी क्या है। फिर से दोबारा मैं आपको रिपीट करके बता देती हूँ कि तजवीद के लग़वी मानी है सुथरा करना, खड़ा करना, जुदा करना, उम्दा करना। इस्तिलाह में तजवीद का मतलब हरूफ का सफ़ाते लाज़मा और आर्ज़ा से अदा करना है। तजवीद एक ऐसा हुनर है जिस हुनर से हम कुरान पाक पढ़ते हुए बड़ी से बड़ी गलती और छोटी से छोटी गलती से हम बच जाते हैं। तजवीद एक ऐसा रास्ता है जिसके कवानीन पढ़ने और समझने से इंसान को पता लग जाता है कि गलती क्या है। गलती की 2 अक़साम हैं। कुरान पाक पढ़ते हुए हमसे जो गलतियां हो जाती हैं, एक तो गलती जिसको लहने जली बड़ी गलती कहते हैं, दूसरा लहने खफी छोटी गलती। तो इसलिए छोटी गलती हो या बड़ी गलती हो, कुरान पाक का लफ्जी तर्जमा बजाने से और या हरकत को जबर को खड़ा जबर, पेश को उल्टा पेश, लफ्ज का बदल जाना, जबकि ये करना हराम है। तो हमारे साथ जुड़िए रहिएगा और वीडियो को देखते रहिए। अब हम जानेंगे हरूफ मुस्तालिया के बारे में कि हरूफ मुस्तालिया हरूफ कितने हैं और कौन कौन से हैं।
مستعلیہ حروف کو ہمیشہ پر یعنی موٹا پڑھا جاتا ہے۔ مستعلیہ حروف 7 ہیں: خ، صاد، ضاد، طا، ظا، غین، قاف۔ باریک پڑھے جانے والے حروف 19 ہیں: با، تا، ثا، جیم، ح، دال، ذال، ذا، سین، شین، عین، فا، کاف، میم، نون، واو، ہا، حمزہ، یا۔ آپ ڈائری پر ساتھ ساتھ لکھتے جائیں اور اگین ریپیٹ کرتے جائیں۔ پریکٹس کرنے کے ساتھ ساتھ آہستہ آہستہ آپ کو سمجھنا آسان ہو جائے گا۔ اب جانتے ہیں یہ کون سے حروف ہیں جو کبھی تو موٹے اور کبھی باریک پڑھے جاتے ہیں۔ یہ حروف 3 ہیں: الف، لام، را۔ پہلے ہم مشق کرتے ہیں حروف مستعلیہ کی، تو آپ پڑھیے میرے ساتھ ساتھ اور ہم پریکٹس کرتے ہیں۔ حروف مستعلیہ کی مشق: صاد، حمزہ زبر صاد ساکن اس، حمزہ زیر صاد ساکن اس، حمزہ پیش صاد ساکن اس، اس، صابر، صامت، قصر۔ صاد کو پر یعنی موٹا پڑھا جائے گا۔ اب حروف مستعلیہ کے حرف نمبر 2 کی بات کریں تو وہ کچھ اس طرح سے پڑھا جائے گا: حمزہ زبر ضاد ساکن اض، حمزہ زیر ضاد ساکن اض، حمزہ پیش ضاد ساکن اض، عرض، مریض، وضع۔ میرے ساتھ پھر سے دوبارہ پڑھیے گا: عرض، مریض، وضع۔ ابھی ہم حروف مستعلیہ کے تیسرے حروف کی بات کریں تو وہ کچھ اس طرح سے ادا کیا جائے گا، جیسا کہ آپ سامنے دیکھ رہے ہیں کہ لکھا ہوا ہے طا۔ حمزہ زبر طا ساکن ات، حمزہ زیر طا ساکن ات، حمزہ پیش طا ساکن ات، طارق، طلاب، باطالہ۔ اب حروف مستعلیہ کے چوتھے حروف کی بات کریں تو وہ کچھ اس طریقے سے ادا کیا جائے گا: حمزہ زبر ضا ساکن از، حمزہ زیر ضا ساکن از، حمزہ پیش ضا ساکن از، وعظ، عظیم، حفیظ۔ ابھی ہم حروف مستعلیہ کے 5ویں حروف کو ادا کرنے کا طریقہ سمجھتے ہیں۔ آئیے: غین، میرے ساتھ پڑھیے گا: غین، حمزہ زبر غین ساکن اغ، حمزہ زیر غین ساکن اغ، حمزہ پیش غین ساکن اغ، رغدن، میرے ساتھ پڑھیے گا: رغدن، غین کو پر یعنی موٹا پڑھا جائے گا، رغدن۔ غبرۃ، فرغب۔ ابھی حروف مستعلیہ کے چھٹے حروف کی پریکٹس کرنے کا طریقہ جانیے اور میرے ساتھ ساتھ پڑھتے رہا کریں تاکہ آپ بھی اس طرح ادا کرنے کی کوشش کریں۔ خا، حمزہ زبر خا ساکن اخ، حمزہ زیر خا ساکن اخ، حمزہ پیش خا ساکن اخ، بخیلہ، اخذ، خلق۔ ابھی ہم حروف مستعلیہ کے 7ویں حروف کی مشق کریں گے، میرے ساتھ پڑھتے رہیے۔ قاف، اس کو موٹا کر کے پڑھنا ہے۔ ہم نے ہر لفظ کو موٹا کر کے حروف میں بھی پڑھا ہے اور حرف میں بھی پڑھا ہے۔ قاف، اس قاف کو بھی موٹا کر کے پڑھنا ہے۔ قاف،
حمزہ زبر قوف ساکن اق، حمزہ زیر قوف ساکن اق، حمزہ پیش قاف ساکن اق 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 اق، حق علق قمر، میرے ساتھ پھر سے پڑھیے گا، حق علق علق قمر۔ یہ 3 حروف کبھی موٹے اور کبھی باریک پڑھے جاتے ہیں، اور وہ یہ ہیں الف، لام، را۔ ان کو شبہ مستعلیہ کہتے ہیں۔ ہمارے ساتھ جڑیے رہیے اور چینل کو سبسکرائب کر لیں تاکہ آنے والی نیکسٹ ویڈیو آپ تک پہنچ سکے۔ اس ویڈیو کو زیادہ سے زیادہ شیئر کریں تاکہ دوسرے لوگوں کی بھی رہنمائی ہو سکے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ اللہم نور قلوبنا بالقرآن، اللہ پاک ہمارے سینوں کو قرآن کے نور سے منور فرمائے۔